कठे मंदिर बणियो जोर बीरू रे, गावे करनाळिया मायने वो। हाँ, कीबोर्ड की आवाज बोलो। और बिल्कुल कहने वाला ने सच कहा है, अगर मेरी बात सच्ची और अच्छी लगे तो ताली बजाना, क्योंकि मजबूरी वाली बात नहीं है, हैं? क्योंकि ये भक्ति है और जहाँ भक्ति है वहाँ समझ लो महिमा अपरंपार है, हैं? अगर मेरी बात सच्ची और अच्छी लगे तो ताली बजाना, नहीं मैं आपको कसम दिलाऊंगी कि बेगानी जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होते हैं। बेगानी जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होते हैं और तेजाजी महाराज के दरबार में तालियां वही बजाते हैं जिनके हाथों में दम होता है। एक बार उठा लो दोनों हाथ, हाँ, और ताली के साथ में 1, 2, 3, 4। बहुत अच्छा। और एक कहावत है बड़ा आदमी म्हाके नागौर जिला में, हैं? कि जाकी खावां बाजरी, बा की बजावां हाजरी। अगर आज आते हैं जी महाराज के दरबार में बैठे हो, क्योंकि बड़ा आदमी म्हांको तो महीना में 30 दिन काम होई है, हैं? म्हे तो चाहे भक्ति सच्ची करां नहीं करां, पण म्हांको तो महीना में 30 दिन छाप लाग जाया करे, मगर थाने साल में एक बार मौको मिले, ई मौका ने चूको मत है। और हर इंसान ऊं पाप होया करे। एक बार उठा ला दोनां हाथ, तेजाजी महाराज की कसम होगी सभी को। हाँ, देखो, ये हुई ना। 1, 2, 3, 4। ओ तेजलिया वे रे, ओ बालो भळके रे, ओ तेजलिया वे रे, ओ बालो भळके रे। तेजलिया वे रे, ए बालो भळके रे, अरे तेजलिया वे रे, ओ बालो भळके रे। ए कड़वा कड़वा बोल मती बोले जामी मारा ओ, कड़वा कड़वा बोल। ए लीलण सिणगारे बनेड़ा जाऊं मैं, ओ लीलण सिणगारे बनेड़ा जावा। कड़वा कड़वा बोल मती बोले बाबज मारी ए, हाडोड़ा ए बोल लागे काळजे। और जितने भी भक्त खड़े हैं, उन सभी से निवेदन चाहूंगी कि इधर आके विराजमान हो जाइए तो बड़ी अच्छी बात होगी। हाँ, हाँ भाई, 1, 2, 3, 4। और हेलो, देखिएगा, जितने भी लोग जा रहे हैं, हेलो, सबसे निवेदन करूंगा, हमारे कमल जी ठाला का बहुत ही सुंदर भावानृत्य, भोपा जी का भाव पूरा कॉमेडी से भरा ये हास्य नाटक आप सभी भक्तों के बीच में कुछ ही पल में होगा, इसलिए सभी विराजमान हो जाएं। ए आडा टेडा बोल मती बोले भावज म्हारी, ए आडा टेडा बोल मती बोले भावज म्हारी, ए हारोड़ा अरे बोले लागे अरे काळजे। ए आडा टेडा बोल मती बोले भावज म्हारी, ए आडा टेडा बोल मती बोले भावज म्हारी, हारोड़ा ये बोल लागे अरे काळजे म्हारे। One, two, three, four. ए जी रे। ओ, ओ, आडा टेडा बोल मती बोले भावज म्हारी ए, आडा टेडा बोल मती बोले भावज म्हारी ए, हारोड़ा ये बोल लागे म्हारे अरे काळजे।